आज जोगी रूप ला के ये बाबू सा अब गोपी नगरी में माँ से भेंट मुलाकात करबै। पापी नगरी के ही तबान समाज से घूम फिर गोपी नगरी में देखबै। माँ के हाथ से 5 मुट्ठी भिक्षा गोपी नगरी में मांगबै, माय पहचान करैया करैया कि नहीं। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। और गोपी नगरी में अबला नारी के मुख देख लेवे कि 12 बरिस गोपी नगरी में अबला माँ के आचार लाग के पोपी नगर में या कि अबला पोपी नगर से दोसर घर भी आई के भाग त नहीं गेले। ये तो हर हो सो मेरा के गुरुजी जोगिया हो बई राजी हो बाना लाओ। किया गुरुजी, किया हो धर्म तमा। राखिया गुरुजी हो चेला बाहो ओ का हो। तोहरे से मरदान गुरुजी जोगिया हो नगिया हो बाना लूं। मनी गेलियै हो जोगिया बरा गिने हो राम। चलिए जे भेले हो राधिया ये राखिया ना जरिया गोरजे चलवा हो तारा हो राखिया। चलिए जे भेलै न जोगिया पिसाना हेलो दर्द हो जाला लई अत चाली हे में भेलै बरगिया पिसान नगा रदोरा आत चाली ए में भेलै बैरागिया ओ किशन नागा राणा जी। चाली हे में भेलै हो जोगी जी ओ पिसान नगा रदोरा हे एक धामा बाबा लै बैरागिया हो एक धामा धामैन जोगिया हे धमने हो दो चारा हो जुमा लई अहो धामने हो दो सरवा हो धामैया किया हो गोर जो किया हो धर्म तमा आत तेसर दापा जुमलाइया बाबू साहब कोपी नागा राणा हो राम अत बेसर धाम चुमिया बाबू सब को पीसन नगा रन हो राम आत चौनी ये नगरिया ये बाबू साहब कोपी नागा राणा हो राम अत धूमि हे बगलिए विधाता को पिसन नगा रन हो हे भूमि ये घुमा के बैरागिया भूमि जे गुणगान जोगी हो हित बनसा माँ जग देखैया अत पारा लई नजरिया ये बाबू सब हित बनऊ रन होला आत पारा लई नजरिया हो बाबू साहब हित बनाओ राणा हो राम अत पारा लई नजरिया ये बाबू सब हित बनऊ रन हो अलाख निरंजन गुरु गुरु गोरखनाथ की जय हो। ठाकुर जिया हेलो हेलो ए जोगी जी हाँ बाबू तोरा देख रहल से सुबह से आइ गोपीपुर नगर में तू घूम रहल छ ए हो बाबू हाँ जोगी जी जोगी वैरागी के या कामया नगर नगर बसती बसती भरमान करना पांच मुट्ठी भिक्षा दान न एक गुदरे पुराण मांगला जोगी जी हाँ बाबू जोगी के धर्म छिए कि ककरो दरवाजा पर एक मुट्ठी भिक्षा और गुदरी पुराण ले हाँ बाबू तोरा तो देख रहल छिया आइ गोपीपुर नगर में तू सुबह से तू घूम रहल छ आखिर कोनो बात छी की ए हो बाबू हाँ जोगी जी इया के दिन तोरा से एक प्रेम के बात पूछई के लिए ई जोगी बैरागी चाहिए हाँ पूछ सके छ जोगी जी। परंतु हो बाबू आज तोरा से एक प्रेम के बात पूछे छिया। एक जोगी बैरागी के सत सत बतई हो बाबू, जोगी बैरागी से झूठ नहीं बोली हो, छल नहीं करी हो। हाँ बोला जोगी। से नहीं हो बाबू ई कौन काम लागैया? ई कौन कौन लागैया? तरैया तरैया लागे छे बाबू हो। हाँ तू कहला हो जोगी बाबा एक भोर से। हम तो ठीके कर लिया। अरे पोपी नगरी में घूमै छो, ई पोपी नगरी लागैया। जोगी जी बाबू तोरा जना कते छे? बाबू हो यहाँ पोपी नगरी में भक्तराज ज्योति पनियार नाम के। ए जोगी जी। हाँ बाबू। छी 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 कौन घिनौनमा पोपी आबा के यहाँ नाम ले छी? अरे बाबू आय कारण तेरा से ओकर नाम पूछलिया कि ज्योति पनियार हमरे एक बचपन के यार छिए, ता से पोपी नगरी एलिए तो ज्योति पनियार यार के याद आबि गेलै। हे हो जोगी जी। हाँ बाबू। ये धर्मराज बाबा ये छलगरिया गोसाई ज्योति महाराज के यही पोपीपुर में नहीं रखल। हे यो ठाकुर जी। जोगी जी। हाँ बाबू। ये धर्मराज बाबा ज्योति महाराज कनिता सुख में पड़ गए। ये धर्मराज बाबा कंचन काया तोड़ के कोढ़िया कुछ निर्माण कर दे। ज्योति पनियार धर्म के चुक में चुक ले कंचन शरीर तोड़ के कोढ़िया बना कोढ़िया कुछ बना दे। ठाकुर जी हो। हे हो जोगी जी। हाँ बाबू। वहु कोढ़िया कैद पर ये धर्मराज बाबा 12 बरस के लिख लिख दलकई। हाय हो धर्मराज भगवान। बिना अन्न बिना जल बिना चूड़ी छार के बिना नींद और बिना नारी के 12 बरस के लिए वनवास। हे बाबू। ज्योति महाराज का यह पोपीपुर नगर में नहीं रख लके। ज्योति महाराज ये 12 बरस के लिए वनवास के लिए दिलिये हो। हे बाबू। हाँ आय ज्योति महाराज के कंचन शरीर के तोड़ के कोढ़िया कुछ धर्मराज भगवान बना दिले। हाँ जोगी जी। वही गत पर ज्योति पंजियार का 12 वर्ष के बटिया बन के लिख लिख दिलके। लेकिन हो बाबू यही बात के लिए तोरा छी छी नहीं करना चाहिए। आई के लिए ए जोगी जी। हाँ बाबू। छी छी ने तोरा जे ना चौकरे दुआर पर। हाँ बाबू। हाँ कहीं जो ओकर बुढ़िया माय ओकर धर्म पत्नी जे सुन गेलो त रहे नहीं देता नगरी में। हाँ बाबू। जोगी जी। हाँ बाबू। तोरा कतऽ जेना छै? एक बेर यार के द्वार पर, एक बेर ज्योति पनियार के द्वार पर जतिए और ज्योति पनियार के my छे आय अगर बिपतल या आय बिपती के बेर में ज्योति पनियार के my से जाके एक बेर भेंट मुलाकात कर लेबे। जोगी जी। हाँ बाबू। हे हो जोगी जी। हाँ बाबू। ज्योति पनियार के द्वार पर तू न जा जोगी जी। से की भेले बाबू? हे हो जोगी जी। और आय 12 बरस ज्योति के अम्मा बेटा के रहिया देख कर उ पागल भए गेल छे। अगर कोई ओकरा दरवाजा पर कोई जोगी महात्मा जाय छे ओकरा देख के उ काने लागे छे। ए हो बाबू। हाँ आय ज्योति के my के पोपी नगरी में विपत्ति एहने देने छै कि के करो बेटा के देख के ज्योति के माय के कलेवर भांगैया। हाँ जोगी जी। किया तो दुनिया संसार में अहो जाने छिए कि माय के जी गाय सन होइया, अब पिता के जीव कसाई सन होइया। कहनो माइया अगर ओकर बेटा अगर तनियो देर के लिए अगर नजर से दूर भए जाइया तो ओकरा माय के हमेशा चिंता जाइया अपना बेटा के ही लागल रहे छै। लेकिन ज्योति के माय के तो उ विपत्ति पड़ गेलै कि बुढ़ारी देश में ओकर बेटा छोड़ के 12 बरस के बटिया बन के ली गेलै। जोगी जी बाबू हम कहै छियै ज्योति महाराज के दरवाजा पर न जाए, आज ज्योति महाराज के नाम उसरन भए रहल ये। हे बाबू हे भने जा ओकरा दुआर पर सोसे सोसे पापड़ दे रहल है, जल्दी से जा जा। एक बेर ज्योति के माय से भेंट मुलाकात करबै, 5 मुट्ठी भिक्षा दान मांगबै। हाँ जा जा दान क्या देता जा। से नया के दिन कौन बतिया ज्योति के दुआर, कौन रास्ता ज्योति बलियार के दुआर जते सेने बाबू अपने एक बेर बताबियो ताकि हम ज्योति के माय से भेंट मुलाकात कर लेबै। जोगी जी हाँ बाबू यहाँ नहीं मानबे ओकरा दरवाजा पर जेबे करबै। बाबू हो एक बेर ज्योति के माय से भेंट करबै, ये तमाम शांति मिल जैते, ओकर बाद दोसर नगरी के चल जेबै। चल जेबै हो। हे ई रास्ता देख लियो हे। या एक परिया। हाँ या एक परिया। ऐतने ए कार पर लगा जा मैं हो ऐतने मत सड़क छे, आगू में सड़क, उ सड़क धै लियो, आगू में तोरा बगान मिलता, बगान कथी के कदम गाछ के बगान मिलता, ओए बगले दने सड़क गेलै है ओते। हे हो जोगी जी ए हमरा बगल में ए ओते दुई गो बात छै, हरा हरा देतई देखा ई आज के दिन हो बाबू तोर देखा बुढ़ारी।